आरे कैसन तपवा कैलू गौरा भारी हो। चौधरी क्या बात है? वही बात है कि जो तू कहा दरा काल परसों बोलने बा। आए है कैसन तपवा कैलू गौरा भारी हो। परवा मिलल भिखारी कैसन तपवा कैलू गौरा भारी हो। परवा मिलल भिखारी बबुआ के नाना स्वर्गीय वीरेंद्र बाबू के शिष्य अब बबुआ के नाना ग्राम बनया 100 रुपए के पुरस्कार दिले बनी हार्दिक अभिनंदन। अरे मिलले भिखारी बरवा मिलले भिखारी अरे मिलले भिखारी बरवा मिलले भिखारी कैलू गौरा भारी बरवा मिलले भिखारी अरे कैसन तपवा कैलू गौरा भारी हो। हेलो बबुआ के बाबा श्री राजमंगल राय जी 1 मुठा रुपया दिले बनी पुरस्कार। कैसन तपवा कैलू गौरा भारी हो बरवा मिलले भिखारी। तो कैसन तपवा कैलू गौरा भारी हो बरवा मिलले भिखारी अरे कैसन तपवा कैलू गौरा भारी हो बरवा मिलले भिखारी। चला क्या हेलो